नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के यो रुद्रा। तो स्वागत है आप मन के सावधान छत्तीसगढ़ में। बताइए सर। आप मन ला चैनल के नाम घलोक पता रहिथे सर? अरे भाई, दिन छाबा 9 दिन, 10 दिन हो गए हमन ला, दिन भर सावधान छत्तीसगढ़, सावधान छत्तीसगढ़ कहाते रहथस। अउ रील्स वील्स में घलो आत नहीं रहते जी, तेकर सेती। अच्छा, अब बताओ कैसे चलत हे शूटिंग? एकदम बढ़िया चलत हे। गर्मी के थोड़ा से माहौल है, मोर तबीयत थोड़ा से डाउन हो गई रहिस हे, काबर कि गर्मी के वजह से खाना वाना भी पचे के नाम नहीं लेवत रहिस हे, तो थोड़ा से उल्टी टाइप हो गई रहिस दादा मोला। ऐसे? हाँ, हाँ। तो अभी मस्त भैया मन हा नींबू वीबू मस्त निचोड़ के मस्त पियो, आमा वामा खट्टा वाला नमक के साथ खाए हूँ, बढ़िया एकदम मस्त, अभी अच्छा लगिस हे। अच्छा। हाँ। अच्छा, मैं ये जानना चाहत हूँ, लोगन मन, पब्लिक मन ये बोलत रहिथे कि शूटिंग वाला मन ला यार भारी मजा आवत होही, लड़का लड़की एक साथ सब घूमत उमत एंजॉय करत होही, ऐसे वैसे करके। कैसे वाकई में ये सब चीज रहिथे या फिर ये सिर्फ दूर के ढोल सुहाने हरे? अरे नहीं, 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 ऐसे कुछ नहीं है, ढोल के ढोल सुहाने वाला बात नहीं है पगला। देखो, एंजॉय करथन नहीं करन नहीं, ऐसे बात नहीं है कि एंजॉय नहीं, काबर सब एक साथ हाबन, सब हीरो हीरोइन सब भैया मन सब झन साथ में रहथे, जेला नहीं जानन तहू साथ में रहथे, तो ओकर मन से दोस्ती होथे बढ़िया मस्त, और सब एकदम मिलजुल के रहथन बढ़िया। लेकिन का है, कभी कभी ऐसे हो जाथे, काम वाम चलत रहथे तो थोड़ा से मुश्किल जाथे, ऐसे है। जी, बाकी तो हंसी खुशी हमन सब रहे रहथन, ऐसे कुछ बात नहीं है कि हमन हंसी खुशी नहीं रहन, बढ़िया मस्त फैमिली असन रहथन यार, एकदम बढ़िया मस्त घर परिवार के जैसे हमर शूट चलत रहथे। अच्छा, सेट में भी करीबन 9 दिन हो गए। हाँ। है ना? तो 9 दिन में सबसे ज्यादा मस्ती कौन करथे? अब कोला बताओ, तुहीच ला बताऊँ मैं, कोई ल नहीं बताऊँ मैं। काबर सावधान छत्तीसगढ़ के बातें अलग भी आई, दिन भर काय काय कचर कचर करत रहथस, एती तेती जात रहथस, ले, बढ़िया लागथस ते मोला, एकदम रियली बात करत हूँ। तोरे सर रह रहत होते, कुछ जानत रहथस नहीं पोर के। काय काय गोठियात रहथस एक से एक। अब एक ड्राइवर है गा, वो पता नहीं, जेकर साथ हमन हमेशा रहथन, देवांगन, का नाम है देवांगन के भाई? देवांगन, हाँ, देवांगन। देवांगन, देवांगन करके बोलथन ओला, ओकर साथ रहथन, वहू बढ़िया मस्त हंसी मजाक करत रहथे, ओकरो साथ रहथन बढ़िया मस्त हम ड्राइवर के साथ। अच्छा, ये फिल्म के जैसे जो स्टार कास्ट है, ओमन के बारे में बताते हो, कैसे है ओमन के काम धाम, कैसे चलत है? हाँ, नहीं, बढ़िया। जीतू भाई अपन जो एमा सुरतिया मा लीड काम करे, बढ़िया हीरो के रोल निभावत हेबे, बढ़िया मस्त। अउ अमृता कुशवाहा हीरोइन के, मैं शकल के हिसाब से विलन के रोल निभावत हूँ। बढ़िया, सबके काम बढ़िया लगत है, सब नया नया कलाकार हरन हमन हा, तो जितना कोशिश है हमर मन के, मतलब जितना कर सकत हन हमन हा, जितना डायरेक्टर सर बतात हे, पूरा तो नहीं बोल सकव, डायरेक्टर सर इतना बतात हे तो कम से कम हमन इतना करत हन, ऐसे बोल सकथन हमन हा, काबर कि हम हा नवा नवा कलाकार हरन, तो उतना ज़्यादा हमन ला एक्टिंग वेक्टिंग नहीं आवे, अलवा जलवा कोशिश करत हन, आप मन के आशीर्वाद नहीं, लगातार आप मन के फिल्म आवत हे और आप मन कहिथो कि नवा हन, अभी अभी नहीं तो अभी अभी आए हैं ना, कंटिन्यू भले फिल्म आवत है, कंटिन्यू कहाँ, एक साल पहले आ रहिस हे, हंडा फिल्म आ रहिस हे बे, वो अभी वो कॉमेडियन के रोल निभाए रहे हूँ, जैसे छपरी वाला। और ओकर बाद कैसे बंधना में बांधे करे रहे ना, वो भी बहुत टाइम पहले के करे रहे हैं, अभी जो रिलीज हो रहिस हे। और वो में भी मेन विलन के काम करे रहे हूँ मैं, हाँ। और अभी बीच में फूफू 420 करके आया हूँ, और अभी ये करत हूँ सुरतिया, सुरतिया। जी, जी, जी। हाँ सर, तो बिल्कुल अभी मोर शूट लगने वाला है भाई, तो मैं, हाँ, माफ़ी चाहत हूँ। जी, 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 चलो ठीक है, आप मन से मिलके बहुत अच्छा लगिस। बिल्कुल, बिल्कुल, धन्यवाद। और फिर मिलथन आप मन से, और फिर दोबारा बातचीत, चर्चा जरूर करबो। बिल्कुल, बिल्कुल। जी, जी, जय ठीक है, सावधान छत्तीसगढ़। मैं जात हूँ निपोर के, मोला बुलावत हे, तोर सेती गारी खा जाऊँ मैं यहाँ।